पुराने कलाकार गाया करते अर फिल्मी रंग है। और ये बात कहाँ से कि जिस वक्त वो लड़का चंद्रगुप्त उस धर्मालकी को टापू में छोड़ के हापुड़ शहर में चला जाता है, अर जब उसकी भावजो ने उसका रंग रूप, उसका चेहरा देख्या, तै न्यू कहण लाग्यो, चंद्रगुप्त ने ब्याह तो नहीं करवा लिया? इब जब ब्याह शादी का नाम सुना, जिकरा सुना, लड़का घबरा जाता है अर भाज के महल के अंदर बड़ जाता है। तो उस वक्त पंडित जी ने एक बात बनाई और कैसे, के लिख दिया, के बता दिया भला। अरे ध्यान तै सुनियो भाई, आड़े तांगे लग गया ना इनमें। शुक्रिया रानी रावल की तरफ से। ब्याह शादी का जिकर सुना, चल्या नाड़ तले ने गो के। रे वो जाण पटण के डर का मारा न्यू भीतर बड़ गया रो के। देखिए भाई, रंग ऐसा है कि हमारे पुराने कलाकार गाया करते, जिनके इतने भारे भारे गले हुआ करते। अर ना तब आजकल तो बड़े बड़े के पत्ते पाट जावे इनमें, अर म्हारी भी कोई गारंटी नहीं, लेकिन कोशिश करेंगे कि पूरा उतरे। कैसे? ए रे जल पीवण का, जल पीवण का ओ डर लेके, जल पीवण का ओ डर लेके, या चलू भरी मुंह धो लिया। कर कर ओट आत्मा रोकी, मन मन में दुख रो लिया। भाभी के बोलां कर अपने, यो तन में शेर चबो लिया। गल पे साध ला, ओ तन को गल में भी गल पा लिया। अरे के मिल जा, अरे बोल के शेर चबो ये फिर तू कौन कड़िए तै आगी और चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा आगी। मेड़िए ते आई। छुम छुम छुनन चाल चले, जणु जल परखे गुण गाई। एक आधी बे नाक चिलक जा, दो आंख्यां में स्याही, और थाली में ये ल्यारी से, बता किसकी खातर ल्याई। नरम कलाई बड़ी हूर की, नरम कलाई बड़ी हूर, किसी चालण पे नरमाएगी। मेरे अजीज मित्र दिल्ली कांग्रेस के प्रेसिडेंट समय पर बादली। ये भाई बैठ जाओ, तुमने फैसला करना है, बैठ जाओ। अब वो लड़का चंद्रगुप्त रो के महल के अंदर तै बड़ गया, लेकिन उसकी भावजो ने उसका पीछा कोना छोड़ा। न्यू बोली, ओ चंद्रगुप्त, साच साच बता दे, तन्ने म्हारे तै पाछे तै ब्याह तो नहीं करवा लिया? हाथ जोड़ लिए। न्यू बोला, भाभी, ब्याह शादी कोई गुड्डा गुड्डी का खेल नहीं कि मैं अकेला करा लूं। जब तुम्हारी शादी हुई थी, के न्यू होगी थी? समझाने लगा अपनी भावज को। देखे किशन के ना, किशन के ना जान पटी, किशन के ना जान पटी, तू रे जिस दिन म्हारे ब्याही थी, तेरे ड्योले आगे म्हारे कुणबे की बीर खड़ी पाई थी। सब कुणबे के चाव चढ़ा जब चाले में आई। ए रे जिंदगी भर ना भूल सके, तू रे इतना धन लाई थी। अरे मैं साडी और जीण मरण ने, बता रखा कौन और बेवारस की ढाल फिरे तू दुनिया बीच भ्रमती, इधर उधर ने डोल रही, क्यों ना एक जगह पे जमती। घोड़ी लक्ष्मी एक लुगाई बिना मर्द ना थमती, और तेरी पायल का ठुड़का हो रहा, ना मींह बरसण तै कमती। देख्या तेरे रूप ने आशिक ढक लिया, तेरे रूप ने आशिक ढक, जणू घटा चांद पे छाई। पाही बन के करूँ रे गुजारा, पाही बन के करूँ रे गुजारा, ओ कम बजाना हो से। जित घाले उड़ै चाल्या रे जासूं, टेम पे आणा हो से। भूख प्यास में मरते मरते जब कद खाणा हो से। चलते कै दूणी आड़ लगे, इसे क्यों दगाबाणा हो से। ए चंद्रगुप्त, तेरा जिक्र करा, उड़ै उड़ै जाके भी। बैठ जाओ। देखे आधी राती, देखे आधी राती शिखर तै ढळगी, कौण खिड़क खोलै सै? बेवारस की ढाल फिरे तू, इधर उधर डोलै सै। घोप सी गुप्ती तेग मेरा, तू नरम जिगर छोलै सै। मन्नै सौ सौ रुक्के मार लिए, पर एक बै ना बोलै सै। घूंघट ताण खड़ी होगी, घूंघट ताण खड़ी होगी, किसी हंस के नाड़ हलागी। देखिए भाई, गाना तो है यही, असली ताकत लगा इस गाने में। अरे न्यू मत सोचियो कि शर्मा जी के साथ म्हारा कोई कंपटीशन है, कोई मुकाबला है। देखिए भाई, इनने तो सीखे हैं अर इनने तो आज आजमा से लिया। कैसे? लोगो, मर्द की जड़ में, मर्द की जड़ में सेवा करती, मर्द की जड़ में सेवा करती, सती बीर जागनी चाहिए। बीर मर्द के दिल की रै चिंता न्यू दूर भागनी चाहिए। समझणिए माणस नै ना सती बीर त्यागनी चाहिए। ए रै जिसतै मतलब है पूरा हो जा, उसी रागनी चाहिए। काहे लक्ष्मी चंद न्यू बड़ा काटने, अरे तुम्हारा अभिषेक। मांसां का, पैरा लग रहा हुक्म नहीं जाणे का। और छे तन्ने के ढंग देख्या राह रस्ता पाणी का। मैं थाणेदार करूं गश्त पे अदरी के थाणे का, और सारे शहर में रुक्का।